ए दे। आज हरे धनतेरस, तभो ले दीदी के बूता बाचे हे। कहाँ हे दीदी ह? यार दीदी के बूता बाचे हे। वाह दे, कहाँ हे? वाह दे, पोछा लगाथे। कहाँ से आना? मैं कहा जा नहा ले आ कहे के, अभी तक पूरा बूता कर डलिस पूरा। बदमाश हस का? हस नहीं बदमाश ते? बदमाश हस। एक फिर कैसे करत, गंदा लड़का हस ते। ए डहान आ, चल, चल, मोर संग चल, रूम जाबो। जल्दी आ, बेडशीट बिछाबो, आजा। चल, बेडशीट नवा वाला बिछाबो। आजा, नवा वाला बेडशीट बिछाबो, ठीक है? आजा, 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 चलो, चलो, चलो। हेलो, जय जोहार कह देता। कहना था। जय जोहार। जय छत्तीसगढ़ के। जय छत्तीसगढ़। सरहद आज पूरा सड़ गए मीठा मीठा खा के। कैसे? दिखा दा, दिखा। ई कर, आ, आ, आ कर। पूरा दांत सड़ गए एकर। इतना मीठा खाथे हा, बहुत ज्यादा मीठा खाथे संगवारी हो, पूरा ना तो का बाइक हरे। अब भारी पोछत हे, भारी इज्जत करत अभी अपन बाइक के। 2 दिन बाद ना इज्जत करना बंद कर दी लगथे। करबे नहीं इज्जत? आई? ए डहान देख, खात हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आज के ब्लॉग में हा वही दोपहर के 3:30 बजे के आसपास चालू करत हो संगवारी हो। अउ आप सब झन ला धनतेरस पर्व के हार्दिक शुभकामनाएं। आज हरे धनतेरस, दिवाली के 2 दिन पहले मनाए जाथे संगवारी हो धनतेरस पर्व ला। तो ना वही धनतेरस पर्व के आप मन ला ढेर सारा शुभकामनाएं। अउ धनतेरस के दिन आप मन ह का का लेथो ला कमेंट करके आप मन बताहू। बोलथे ना कि धनतेरस के दिन कुछ ना कुछ लेना चाहिए, सोना चांदी या कुछ भी चीज़, सोना चांदी हो गे या गाड़ी घोड़ा, कुछ भी चल अचल वस्तु कुछ भी, तो ना ले से लक्ष्मी माता प्रसन्न होथे और लेथे भी। धनतेरस के दिन ना बहुत झन में लेथे, कुछ ना कुछ छोटे बड़े चीज लेथेच। तो आज ना मोर हस्बैंड ह दुर्ग गे हे कुछ लाए बर धनतेरस से, तो आप मन ला ना बताबो कि का लाए ल गे हे। तो आप मन ना संगवारी हो बिना स्किप करे वीडियो में बने रहू, ताकि आप मन ला पता चले कि आज धनतेरस के दिन हमन ह का ले हन। तो आप मन ह बिना स्किप करे वीडियो देखो संगवारी हो। अउ ए दे में हो गे हमर दिवाली बूता हो गे, पूरा काम हो गे अउ मैं रेडी भी हो गे। अब वही शाम को के तैयारी करबो पूजा के। दिया जलाथन ना धनतेरस के दिन, 13 दिया जलथे, तो वही बत्ती वगैरह बरे लगही, फूल वगैरह टोरे लगही संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, आप मन ह ब्लॉग में बने रहो। ए डहान आ तो। ए दे। आज हरे धनतेरस, तभो ले दीदी के बूता बाचे हे। कहाँ हे दीदी ह? यार दीदी के बूता बाचे हे। वाह दे, कहाँ हे? वाह दे, पोछा लगाथे। कहाँ से आना? मैं कहा जा नहा ले आ कहे के, अभी तक पूरा बूता कर डलिस पूरा। कुछ कुछ बचे रहिस तेला, बहुत बड़े हो जाथे संगवारी हो घर ह, तो बहुत टाइम लग जाथे। करत हे वे, दे आत हे, दिखत हो ये दे, अंधियार हे वे, लाइट ला चालू नहीं करे हे। ए दे पोछा लगाथे। जान ना काबे। चलो बउआ, ए दे मा भांची। हाय। हेलो, जय जोहार कह दे। कहना था। जय जोहार। जय छत्तीसगढ़ के। जय छत्तीसगढ़। बउआ। ए दे संगवारी हो, मतलब यहाँ ना धनतेरस के दिन ना वही मिट्टी के दिया बनाथे, या तो प्योरी छू होथे ना, या तो ओकर बनाथे, या तो आटा से भी बनाथे, चावल आटा से। तो ना मैं ह ना अभी चावल आटा ल गुथहूँ, तो ना चावल आटा के दिया बनाथों मैं ह। अउ आप मन कमेंट करके बताहू कि धनतेरस के दिन आप मन ह मिट्टी वाला दिया जलाथो कि वही प्योरी छुही के, कि चावल आटा के बना के, आप मन कमेंट करके बताहू। तो चलो ठीक है संगवारी हो, अब मैं ह बनाथों, आप मन ल देखाथों कि दिया कैसे बनाथों मैं ह, एहे चावल आटा के, ठीक है। बदमाश हस का? हस नहीं बदमाश ते ह? बदमाश हस। एक फिर कैसे करत, गंदा लड़का हस ते ह। ए डहान आ, चल, चल, मोर संग चल, रूम जाबो। जल्दी आ, बेडशीट बिछाबो, आजा। चल, बेडशीट नवा वाला बिछाबो। आजा, नवा वाला बेडशीट बिछाबो, ठीक है? अच्छा, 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 चलो, चलो, चलो। बेडशीट बिछाबो। चल, देखे हमार फोटो फ्रेम। चल बउआ, हेलो, चल, ए देख, ए देख, चल तो, ए डाहर ला देख तो, जय जोहार बोल। नी बोले हा, ए नी बोले, पीहू अच्छा बोलथे मस्त। अउ ए दे रूम में आ गेन हमन हा। बेडशीट हे ना, तेला लगाहूँ मैं हा। एला बंद कर, लाइट चालू करो, लाइट चालू। हाँ, ये दे। का हरे? काकर फोटो हे? अउ चाची अउ कोन हे? चाचा? चाची, चाचा। चल लगाबो बेडशीट ला। हाँ? बउआ, ए डाहर देख तो। बेडशीट लगाबो? चलो, अब बेडशीट लगाथन हमन हा। चलो, बेडशीट लगाना हे। चलो, लगा डले हूँ बेडशीट मैं हा। यही वाला ले हूँ, 300 में ले हूँ। देखो कैसे लगत हे, आप मन कमेंट करके बताओ। बेडशीट और पिलो कवर भी दे हे। 350 बोलत रहिस ना, तो बोले हूँ 300 लगावे करके, तो ये 300 लगा हे। अच्छा हे, मस्त मोटा हे कपड़ा हा, ज़्यादा ना, मतलब जल्दी से नहीं फटे, अच्छा चलही ये कपड़ा हा। तो आप मन कमेंट करहू कि कैसे लगत हे। ये देखो, डबल बेड हरे संगवारी हो, और पिलो कवर भी दे हे। मस्त डिब्बा डिब्बा अच्छा लगत ना, और ज़्यादा गंदा भी नहीं होही ये करके ना मैं ना रखे हूँ। अच्छा भी लगत हे कलर हा, तो रखों करके ना मैं बोलिस हे ठीक हे, रख ले करके। तो ये देखो, मिल जाथे संगवारी हो, 300, 350 तक ना अच्छा अच्छा बेडशीट मिल जाथे। अब मैं हा वही दिया बनाहूँ। चलो ठीक हे संगवारी हो, अब मैं दिया बनाए के तैयारी करथों। अब वही चावल आटा ल गूँथहूँ मैं हा, फिर ओकर बाद 13 ठक दिया बनाहूँ मैं हा। बउआ, हाँ बउआ, ए बउआ, का बनाथन? जल्दी बता। ए डाहर देख तो बउआ। ए दे, मैं हा अब सानत हों चावल आटा ला, दिया बनाबो। का बनाथन? दिया का दिया। ए डाहर देख के। तहू शर्माथस? ए बउआ, शर्माथस ते हा? चल भाई गे, ले, ले आ, नी करे हों। ए दे, अभी सानत हों आटा ला, फिर छोटे छोटे बनाहूँ दिया मैं हा, ना बउआ? हवा शर्मात हे बउआ, बउआ। ए देख, ए देख। सरहा दांत पूरा सड़ गे मीठा मीठा खा के। कैसे? दिखा, दांत दिखा। ई कर, आ, आ, आ कर। पूरा दांत सड़ गे एकर। इतना मीठा खाथे हा, बहुत ज्यादा मीठा खाथे संगवारी हो, पूरा ना दांत सड़ गे एकर। चलो ठीक हे, देखो मैं हा दिया कैसे बनात हों तेला। बन गे संगवारी हो दिया मोर, बना डरे हों। देखो, बन गे दिया। अब रंगोली बनाहूँ मैं हा, छोटे से बनाहूँ, बाहर में बनाहूँ रंगोली। और तुलसी चौरा जगह भी रंगोली बनाहूँ, वहीं पास रखही ना दिया ला, तो वहीं पास ही बनाहूँ रंगोली ला। चलो ठीक हे संगवारी, रंगोली बनाथन अब। आगे हमर न्यू बाइक धनतेरस, आज धनतेरस हे वाली से। इही हरे संगवारी हो, जो आने वाला रहिस तेला बतात हों। ये दे, का बाइक हे बता दे, बता ना, ते बता ना तो का बाइक हरे। अब भारी पोछाथे, भारी इज्जत करत अभी अपन बाइक के। दू दिन बाद ना इज्जत करना बंद कर दिही लगथे। करबे नहीं इज्जत? आय? ए डाहन देख खातो। ते एक कन घुमा के लाबे नहीं गाड़ी में। 2 मिनट। पूजा पाठ के करवा का हे अभी, पूजा पाठ उही साइड से। सेक्टर 9 के हनुमान मंदिर, सेक्टर 9 के हनुमान मंदिर में पूजा करवा का हे। करवा हस महाराज से? करिस बने? होगे जी, होगे, होगे। वो वही धुर्रा एक कन के बाद में। एक लाइट लगान जी बड़े वाला, तभे चक ले दिखही। अउ ए हरे, का हरे गाड़ी? NS 125। ए हरे ना संगवारी हो, वही पल्सर NS 125 हरे। ए दे, बढ़िया हे जी गाड़ी हा। मैं बैठ पाहूँ कि नहीं पाहूँ जी? तो बैठ के देखिए। चल ना। पूरे भारी इज्जत करत अपन गाड़ी का भी। होगे जी, वहाँ चकाचक नवा गाड़ी हे, ऐसे न होय कि पुराना गाड़ी हे। चिपक गया ना, ऑयल पॉलिश नहीं मारे थे? अरे। तो पॉलिश में तो कैसे ऑरेंज एकदम रेड टाइप के दिखत हे? अरे, डार्क ऑरेंज हे ना? लाइट के कारण जी। आई? लाइट के कारण, लाइट के कारण। का कारण रे? लाइट के कारण का? बता ना। लाइट के कारण। बने हे। ठीक है। ठीक है, ठीक है। चल, ले ना। गाड़ी है, कैसे फ्री हो? कौन चलाई? कौन चलाई? जल्दी बता, जल्दी। हाँ? चाची। चाची चलाई कि चाचा है? चाची सन तो नहीं हो रहा है, चाचा सन ले दे कम रथे तो चाची सन कहाँ हो रही? चाचा सन ले दे कम रथे। चुप। ले दे कम रथे। बड़े क्यों नहीं आते? चल, अब हम उनके फोटो लेती हो। हाँ।